मास्टर तनी रोमांटिक गीत बजावत तड़न कोनो तीन मिली सखी बाड़ी बड़ा पटत बा संगे बिया भइल संगे गवना भइल संगवे गईनी संगवे आईनी एक दिन नैहरे में तीनों सखी एक जगह भइल बाड़ी। अच्छा तब मेहरारून के एक स्वभाव हो अगर मर्द के 4-5 मर्दन के बैठा देबा एक जगह आ कह देबा कि तो लोगन के 10 मिनट बोले के नहीं के मर्द चुपचाप लगाइल रही है। 3 ठे मेहरारून के एक जगह बैठा के कह दा कि 5 मिनट खाली तो लोगन के बोले के नहीं खे 5 मिनट के दबतिये छोड़ा 1 मिनट डाकत डाकत मेहरारून के लगी पेट फूले गैस बनाओ लगी लगियन पूछे का हो सखी कहाँ से आई लहू। अच्छा यहाँ तक तो ठीक रही सबसे बढ़िया पॉइंट कौन रही तोहार दुल्हा का करेलन बाप रे बाप मानेलन कि नहीं बहुत मारेलन जोन मतलब तनी शराबी रही पियक्कड़ रही बड़ा रोज मारत हुई ओकर मेहरारू बतियावते बतियावत रोवे लगी कहीं हमें मनबे ना करेला दो गलवा रोज मरबो करेला इ मेहरारून के स्वभाव है। पहले की कहलस की सखी हमार जाने बड़ा बढ़िया हुन किसान हुन खेती करेलन दूसर के कलश मार किसान मरद लेके फुल्लत का हो तो से हमार कवन खराब हो कहे तोर का करेला हमार बजावाला का बजावेला ढोलक बजावाला। अच्छा ओकर मर्द कलाकार रह तीसर की कहलस कि दोनों से नीक हमार है विजयलाल जी मेहरारू कहतिया हमार इंटरनेशनल है कहे का करेला तब कहले बिया का यह कहलस सैया गवैया मिलल हेलो हेलो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधी आधी रतिया में कोहरेला डांस हो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधे आधे रतिया में कोहरेला डांस हो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधे आधे रतिया में कोहरेला डांस हो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधी आधी रतिया में कोहरेला डांस हो शरीर पार करे हालत बिगाड़े कहे ये गड़बड़ करे न शरीर पार करे हालत बिगाड़े बजा के हारमोनिया बजा के हारमोनिया नथुनिया उतारे बजावा हो काहे हो एक कौन ब्रेक लगावत हूँ पावर ब्रेक लगावत हूँ जीवत भैया की ओर से पुरस्कार रहल 30 रुपया पारस चौहान जी की ओर से ये 125 रुपया पुरस्कार कहे कि सुना ए भैया हम समझ ना पावत ही समझे के परी तो वो लोगन कौन ब्रेक लगावत हुआ पावर ब्रेक है यहाँ लोगन के इशारा कहीं और है बिरहा मुकाबला भी गंगा चैनल पे आवत रहल जहाँ रोमांटिक गीत रहल थोड़ा बहुत हम डांस वांस कैले रही कैसे कैले रहल चैनल में हमार मजबूरी रहल यहाँ जरूरी है गर्मी पड़त है जरूरी तो ना लगत है एकदम जरूरी है यहाँ लोगन के ना लगत है तोहार तो ढेर जरूरी लगत है हमारा नहीं ये लोग का जरूरी है ढेर नहीं तनी मनी दिखा दे तनी ना तो आप लोगन भी कहियन कि मोबाइल पे अलग देखी ला जाए तेरे भुलवा के लोग चल गई कैसे मास्टर सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधी आधी रतिया हमें कोहरे ला डांस हो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधे आधे रतिया कोहरे ला डांस हो सैया गवैया मिलल कोहरे रोमांस हो आधे आधे रतिया कोहरे ला डांस हो शरीर पार करे हालत बिगाड़े शरीर पार करे हालत बिगाड़े बजा के हारमोनिया
लगेला सुर लगावे, नींद में रहिला चिहुक जाइला कि कौन सुर लगावे लगल। कहे सतेंद्र यादव, आपके ओर से पुरस्कार है 100 रुपया। कहे कब कब तबला के ठोके लाटा की, सुते न देला हम त रात भर माकी, शरीर पार करे हालत बिगाड़े, शरीर पार करे हालत बिगाड़े, बाजा के हारमोनिया, बाजा के हारमोनिया नथुनिया उतारे, बड़ी बड़ी गीत बा। आदरणीय अभिजीत यादव जी पुत्र सुभाष यादव, जिला पंचायत सदस्य प्रत्याशी हैं ला रोड से, ये 500 रुपया पुरस्कार। बहुत बहुत आपके प्रणाम से भैया लोगों के प्रणाम बा। क्या बात हो। कौन में हरारू अपने शराबी मरे से परेशान भी, हाले के लइका भइल बा, ई 2 शीशी लगा के चलल, भुला गइल कि मेहरारू अबीन हाले के सौरी में बिया, जाके लगल वही केवाड़ी पर पीटे। बेचारी सौरी वाली घर में मेहरारू एकदम गुस्सा में लाल, कहे कि आ गिला नरगज्जा चढ़ा के, आवा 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 आज तो के हम खिया दी। परेशान दिया, कह दिया का कहलस, बनिता बहतो छोड़लो न बहयन, खिचलो बबुआ आचरा के, बनिता बहतो छोड़लो न बहयन, खिचलो बबुआ आचरा के, काहे बड़ा हो महजल सैया लइका खेलाई तहरा के, यही से कहिला न कबो कबो मोछू से ट्रेनिंग लियल करा। का गावत हुआ, हम का गावत ही, तू का गावत हुआ, जौन गावत हो तौने गावत है। का हम गवले ही। काहे बड़ा उखमजल से लइका पियाई की तोहरा के। ए भैया इनको मैकिया कैसन बोलत हो, ये लेवेसी बोलबो नहीं करी, पैसा ना देहलन करक ना। दीनानाथ यादव पूर्व प्रधान सकरा पार से 100 रुपया पुरस्कार। बहुत बहुत आपके प्रणाम से भैया लोगों के प्रणाम। बस साफ साफ बोलल करा, साफ माइक करना बोलत कहे बनिता